कोई काच के खटखटावत त दरवाजा यार ये तो हमार भेजा ओए इतना रात के चोर उड़ना नहीं होती देखी ओयो बाबू हे ला इना हैं गाना गाए बतावे के बा मलिया धोखा देले बिया देखो का हाल कर देले बिया ए यार गजब बात करते रे भाई ले 7 ना रुपया ले। ले जो ना जो खाना गाना गाए बतावे के बा गाँव के पूरा मलिया फाड़ के मार देले बा मलिया हाँ मलिया क्या कर मलिया हाँ मार मलिया देखो ना का हाल दूर रहो सैनिटाइजर लगाओ पहले सैनिटाइजर लगाओ ए यार मुंह मत पोतियो ए भाई ये देखो ना महाराज हाय गाना गा वाला त का करी महाराज एगो गाना ए भैया बहुत ठंडी बा बहर में तनी ओढ़े ओढ़ के दे दो इतना दूर साल वाले कैमरा एगो दे कैमरा एगो दे जा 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 कैमरा एगो ना दे समस्तीपुर साल वाली बोलते एगो समस्तीपुर से हाँ। वाह देखो देखो ना। ना दूर न बाहु भैया ई ठंडा में का करे आइला ए बबुआ हाय ड्रेस पर हाँ हाय शेरवानी सूट पहन के छोड़ भाई हाँ। तन सीधा खड़ा होको कापो मत अरे हैंग रहो हाय शेरवानी सूट का किसे कर- घुमबो अरे बाप रे तो एसी लगोइले बड़ा भाई नाखून इतना तक रहो फाड़ दिले मुड़ा मार के मुआ देले जल्दी एगो आ गाना। कौन गाना गइबो भोजपुरी गाए बताए हम लोग के साइड सॉन्ग साइड सॉन्ग हाँ देखा नहीं कल बेफाई वही बा कौन गाना गइबो कौन गाना गइबो वही फाड़ले बिया सोबला बेफाई गइबो नु हाँ गाई ये कौन गाना गइबो गाना तनी का बताओ बजाई बजाइम का बजाई तू बजाई तब गाए माइक में जी अच्छा माइक में गइबो हेलो। होशियार लगता कि ना हेलो हेलो तनी गइबो तू सलामत रह दी दुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं बारे बा सही बुझा तो तू अब आउटरनो में के रहे हो रानू मंडल हाँ रानू मंडल रानू साफ मौसा मंडल, लगाता हाँ। रहे अब सही में ए मर दे फाड़ भाई देले बा देखो ता तो इधर सब देख के हम परेशान बने लगाई गई बनू हाँ गायब जा अब तारे के फ्री में मैच गवाओ तनी पैसा लिया ला जा जा हो जा मर दे तू नहीं का कहब कुछ लोग हेल्प करे पड़ला बताओ इनकर माल है तना धोखा देले बिया ए माइक उठाओ साहिल माइक उठाओ ए तू मत छुओ लाइन वाइन मार और दी मार दिले इन पटा जे बबे दांत चियर देबो हथियारी लगा देबो अबे देखो है तरह पे आ जाई ढुक जाई नु ए ए मजाक करत रहो ना बेचारू को बहुत कहत रे ढुक जाई ना माने गाली है उतना पे देखो तो मजाक करा और ऊपर करी हल्का हल्का बोलो तो हेलो मार छुल दे अबे लोरा फेंक देबो का भाई आई ओके ना दादा हमने समझाओ अरे पहला कान में लगाओ कान में कैसे लगा था मैं देखो था ऑन ठीक दरवाजा बंद कर दे भैया अब बंद कर कहीं भागे लगी बेहोश हो जाई लो हाँ सही बात है ओने से मत मन करी हो नाले डरे बेहोश हो जाई तो दरवाजे के खोली सही बात है डर लागता भाई तो डर लागत नु डर लागे ना दे भाई बैठा आराम से तो तने गइबो के गाओ तरो गाओ का गाना गाना हां तू सलामत रह दीही इहे दुआ दिल जल के है हमर भइल धुआं धुआं चल बबुआ स्टार्ट करी कर करी कर माने करी नु हाँ कर ना
ठंडा लागता बहुत। मने हंसावा तारा एसिया चालू करके आए। चल आवा आज ता ये तो दुकान चुआ वाला देवरा लागल कहे एने ना कहे के चाहिए आवो तो सपना पर पानी हो बर्बाद भइले बा जवानी हो तू सलामती रही ये दुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं करे जा छेदी दिहलु डाली के तू सुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं। बहुत पीड़ा में बड़ा बबुआ का करी बहुत मार ले बिया धोखा दे ले बिया तो काहे के बहुत मार मरवैला ह तनी मुनी मरवैला रहत भागे के मौका न दियलस पकड़ के उड़ दियलस दू आदमी मिल के दू आदमी और ही मरले बता के जी ठीक है कोइला ह गांव भर के लोग से मरवा के कोइला गाने गावे चल बढ़िया बा आवो तो अगर आगे सुनाओ कोई सन दुख बता सुनल जाओ ठीक बा। जानी के गरीब हो जानो तानी छोड़ दिहलु जानी के गरीब हो प्यार नहीं रहे जानू हमारा नसीब सब सूर्या के कोड़ा में माइकिया गिरा दिया का माइकवा हिला के गिरा दवा का यार बाक का करी दर्द बहुते होता तो दर्द होता तेरा मुंह में होता दर्द आए ए मर्दी आराम से गाओ बहुत हम जानत नहीं पीड़ा में बाड़ो हाँ तार काम में नहीं करो इतना मार ले बिया जाते हैं भागतिया जयते हाथ भागता हाथ नहीं के काम करवत आए नहीं बहुत दिक्कत बात कर आओ तो गाओ पागल रही तो होरे परमुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं तू सलामत रहती है दुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं। आज देते हलू तू धोखा हो यादव के आज देते हलू तू धोखा हो दिल हमर जान सुनो भइल बाटे खोखा हो उड़ गइल दिलवा के फ्यूज हो उड़ गइल दिलवा के फ्यूज हो तू पढ़ली ह जाके न्यूज हो छेड़ा लल के संग खेलो तारू जुआ दिल जल के हमर भइल धुआं धुआं तू सलामत रहती है दुआ दिल जल के
ए बाबू एकरा के एक बार और ये जैसे उठाओ तो के फ्यूज हो तू पर ली हो जाके न्यूज हो छेड़ा कल के संग खेलो तारू जुआ दिल चल के हमर भइल धुआं धुआं तू सलामत रहती इहे दुआ आवा बबुआ अब रो मत आवा हो भाई केकर फोन आई छी बबुआ पीछे में है उधर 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 हाँ उधर से हाँ उसको साइलेंट करो आई बबुआ आवत है ना आवा है ना बेचारू बड़ी कप कपात है ना आवा ठंडा लागत ए हट ठंडा लागत हां तादा डिजाइन देख के हम परेशान बने ए बैठो बैठो हम कहीं के पाइटा खोल बका बबुआ ना ए ऐसा ना ए खड़ा रह दो बैठल है हमने अबे बहुत ठंडा ठंडा मार लगता दी बेचारा सीढ़े उठा ली कुर्सी अच्छा ई बताओ तार घर कौन जगह हो हमार घर बा समस्तीपुर जिला समस्तीपुर जिला में कहाँ समस्तीपुर जिला से 15 किलोमीटर अनगार घाट समस्तीपुर के एक जना बाड़े हम निकल लगे बोलाई हम क्या चिन्ह लेबो हाँ चिन्ह ले वो यादवे हम तू यादवे हो अरे बाहू छेदालाल यादव बाड़े हमारा स्टूडियो में कहाँ के बारे समस्तीपुर के समस्तीपुर के अरे मर ठीक बा एकदम खुश रहो चिन्ह तो नहीं क्या ए साला कोनो टपोरी हमका चिन्ह न चिन्ह तारा देखले हरी पुल पर ए कौन पुल पर है लक्चा पुल पर नक्शा पुल के नहीं होला कामा के रहे वाला बा एक मिनट तू क्या चिन्ह तरो देखनी हो पुल पर होय साला ई कोनो कुकुर पीला काट लेलस तरह के जार लगता छोड़ दी देखो तारा ए ध्यान से चिन्ह कोनो तरह रिलेशन ना नाम का रे अंकुश यादव शायद सुनले होय अंकुश यादव घर कहाँ बा अनगार घाट अनगार घाट चंदन के जाने ला मेरा भाई हो हाय। जानेला, हाँ, मेरा भाई हो होय साला अंकुश बा रे होय हमर दीदीए के लइका बा लो ए साला की भाई ई का भइल रे तरह रिलेशन क्या हो ए लाज लागे तो पार दिया पूरा होय लो ए रुक ए रुक यार होय का तोरा हम सेल्फी देखावता नहीं हमरा लगे बैठ टेंशन लेवे के बात नहीं खे यार ई तोरा रिलेशन के हो अरे ई पगला रे बाल उल तनी ठीक तो कर हाई माल के चक्कर में पड़ के होय हेल कर ललस बैठ हम तोरा के बैठ देखाव। बबुआ बैठ अब चिन्हा गइले ते हितई के बड़े एकरा रुक हम अपना वाला कपड़ा देता नहीं अभी अगर ले कपड़ा जाके दे पहले दे। तू कपड़ा पहले अपन पहनाओ हाँ ए बार मत जिए घर है हाँ सुबेरे एकरा के भेज कपड़ा पहनाओ एकरा के नहाओ ठंडा लागत होई ना ना नहाओ मत कैमरा मेरा बड़ा मर दे तू नहीं करे के ई मर दे ई रोत आई ई तू ही बारे रे हाँ, होय हमें देखो बारी, हमें बारी। हम कहनी ना होय। सेल्फी रखले रहनी होय देखो मिलता ना होय देखो रुक बाहु हन तक तरी मिलता होय न हो खाली ई का होइल रे बाल पूरा मार दिले नोच पूछ के ये हो ये है ना ए त ई कौन दस्ता बन गल भीख मांगा वाला का करी ऐसे कॉलेला माल के चक्कर में पड़ी नु ये हाल हुई हमरो या- नीचे भइल रहले एक बार ठीक बा ए छोड़ दो पांच मत खोलो एकरा पहले ले जा चलो ठीक बा कपड़ा पहनाओ जो पहले जो कपड़ा पहनाओ कपड़ा पहनाओ जल्दी चल जल्दी देखिए वाला भाग जाए ना। भगिए तो नहीं बड़ा हमार वाला कपड़ा आट जाई ना हाँ, आठ आया जाए। जय पहना दो पहनाओ एकरा जल्दी पहनाओ अरे इनका रिलेशन क्या आइल बा एगो हाँ? इनका रिलेशन क्या आइल बा एगो भीख मांगा प्यार के चक्कर में भइल बा ई साला ई लड़का बड़ा सन हो हां कहले बड़ा जा बेचारा हे तोरा के जोरे हो रे चली कोनो बात ना बड़ी नीमन गइलो सपा के अच्छा कोनो बात ना अब चलो बातें खत्म करो का हो लाई सने सन